चाइना गी नसाई ओड़ेआ, पाकिस्तान लेई लेआ। भैया, पैह्ले अंदर आह्लें गी ते अन्न जल रुट्टी खलाई लैओ। अंदर आह्ले, दिक्खो, सब तों ज्यादा सीज़फायर वायलेशन नरेंद्र मोदी दी सरकार दे टाइम होई ऐ। लेकिन पीओके छड्डो, अस निं इन्नी गल्ल भाइया, जेह्ड़ा ऐ ना, इसी सांभी लैओ, इसी, एह्दी राही बाही ते चंगी करी लैओ तुस। हून नेपाल, केह्ड़ी विदेश नीति? ओह् ट्रंप मामा इक रक्खी लेदा, उसी सद्दी लैंदे, ओह् करोड़ां रपेऽ खर्च करी ओड़दे। थ्होएआ केह् ट्रंप गी लेइयै जम्मू, इत्थै हिंदुस्तान बिच बुलाने ने? आई जाइयै कोविड लेआंदा ना उन्नै, होर केह् लेआंदा? ते में समझ निं, चंड लाने दी हिम्मत ही निं करो। मिलीटेंट इं'दे पैंच सरपंच मारे ना पिछले दिन, तुसें दिक्खेआ, आर्मी आह्ले बी मारा दे, पुलिस आह्ले, इं'दे पैंच सरपंचें गी बी मारेआ। ते मिगी दस्सो, केह्ड़ी मिलीटेंसी कंट्रोल होई गेई? फिर पिच्छों खानी तुस आखदे, "नेईं जी, पाकिस्तान भेजा करदा, पाकिस्तान भेजा करदा।" तुस आखदे, एह् प्रधानमंत्री आखदे, "जो आंख उठाएगा, हम उसकी आंखें निकाल लेंगे, कोई आंख उठा के देख नहीं सकता।" 56 इंच दा सीना आखदे ना, कुत्थै गेआ हून 56 इंच दा सीना? खैर, स्टेट दी गल्ल ऐ महाराज, जेह्ड़ा बीजेपी दी जी हजूरी करग, ओह् राष्ट्रवादी, जेह्ड़ा नेईं करग, जेह्ड़ा सवाल पुच्छग, ओह् देशद्रोही। लेकिन गल्ल सच्ची एह् ऐ, इ'नें साढ़े जम्मू कश्मीर कन्नै बड़ा जुल्म कीता ऐ। शायद इ'नें साढ़े जम्मू दे अंदर कनेह् हालात बनाई ओड़े न। साढ़े जम्मू दा कोई बेचारा दुकानदारी कुछ करदा हा, जेह्ड़ा बीजेपी दा समर्थन नेईं, ओह्दी दुकान बी टुट्टी जानी दूए दिन। एह् लोक पैह्ले कश्मीर दे अग्गें झुकाइयै रक्खेआ, सैपरेटिस्ट। कश्मीर निं, कश्मीर हिंदुस्तान दा अंग ऐ। दिक्खो, सिद्धी जेही गल्ल ऐ, तुसें एह्दे बिच ना साढ़े लोकें कोला करोड़ां रपेआ गबन कीता। रीचार्ज तुसें 4G दे कराए, बदले च दित्ता कि 2G दित्ता ना सानूं। हून नौकरियां दित्तियां न जेह्ड़ियां, 7000 दित्तियां, ते एह्दे बिच दिक्खी लैओ, 3 लक्ख दे करीब करीब फार्म लग्गी गेआ, ते ओह् नौकरी दा बी मिगी लग्गा, ओह् फुलके आंगर लग्गा ना, एह् निक्के निक्के टोटे करने पौने। एह् गल्ल ऐ, जेह्ड़ा ना लाया। और कोविड दे दौरान तुस टोल ला दे ओ, मोयो शर्म करो, बशर्मो, तुसें शर्म आनी चाहिदी। लोकें गी खाने लेई रुट्टी ते निं पूरी होआ करदी। तुस टोल, जेह्ड़ा रविंदर रैना गंडासा फेरी दा, भाई, एह् गंडासा तुगी चुनाव बिच फिरना, तूं आ ते स्हेई इक बारी सामनै। हून कोविड, महाराज, मिगी कोविड होई गेआ, टोल लगा लग्गन, कोविड होई गेआ, टोल लगदे कोविड ठीक होई गेआ। दिक्खो जी, किन्नी मेहरबानी ऐ परमात्मा, साक्षात इं'दे कन्नै चला कर सकदे। ते में ते आखना, भाई रविंदर रैना, तूं इस धरती दे उप्पर इत्थूं दा अन्न जल खा दा, ते भाइया, तूं एल्लै सद्बुद्धि दिक्खी लै, साढ़े कन्नै जेह्ड़ा होएआ, एह् स्हेई निं होएआ। साढ़ा इतिहास पलटी ओड़ेआ तुसें, इतिहास गी काले पन्ने बनाई ओड़ेआ। ते चंगी गल्ल निं ऐ। तूं बी भाइया थोह्ड़ा जेहा सुद्ध बुद्ध लै, और जेह्ड़ा एड्डा बड्डा पाप कीते दा, कुतै तवी तुवी जाओ, शनान कराओ ते बावे आह्ली माता गी मत्था टेको, उत्थूं पुला परा टेको। अग्गें ते तुस जाने लायक रेह् निं ओ। लेकिन पर नरेंद्र जी, आखना केह् ऐ, तेल बी 80 रपेऽ लीटर होई गेआ ना, केह् करना? भाऽ बधी गेदा तेला दा, ते मिगी लग्गा शायद पैसे घटी गेदे होने, तां करियै टोल लाई ओड़ेआ। हून उस जेसीबी बिच 80 रपेऽ लीटर तेल लेइयै ओह् पाङन, ते दूई बक्खी शायद रविंदर रैना, ओह् मिगी लग्गा कुतै चलाना बी सिक्खा दे होने, सिखङन ते टोल तोड़ङन, इ'यां ते टोल टुट्टे दा निं ऐ। हुकूमत हरियाणा ही नेईं, रविंदर रैना रातीं सुत्ते दे गै सपने बिच सीएम बनी जा, ते ओह्दा सपना ऐ, ओह् ना मेरा ऐ, ना तुं'दा ऐ, ना डोगरें दा ऐ। ते दिक्खन देओ उसी, साढ़े डोगरें ने खार खादे, सानूं डोगरें कन्नै जानियै जाति करा करदे, ओह् रगड़ने दी जेह्ड़ी इं'दी नीति ऐ ना, एह् बड़ी गलत नीति ऐ, नी पुट्ठी पेई जानी कुतै, ऐसा निं होई जा, त्रंबड़ फिरना शुरू होई जा। नमस्कार, तुस दिक्खा दे ओ लाजवाल, मैं आं थुआढ़े कन्नै नरेंद्र सिंह ठाकुर। दर्शको, जम्मू कश्मीर दी गल्ल करचै, पिछले साल यानी 2019 बिच 5 अगस्त गी जिस बेल्लै धारा 370 दा 35 ए गी हटाया गेआ, उस बेल्लै जम्मू दे यूथ, जम्मू कश्मीर दे यूथ कन्नै काफी सारे बीजेपी तरफों वादे कीते गे कि तुसें गी रोजगार दित्ता जाग, बाह्रे दियां इंडस्ट्रियां जेह्ड़ियां न ओह् इत्थें औङन, ओह् उस दी बजह कन्नै इत्थें कि लोकें गी, खासकर नौजवान यूथ गी रोजगार मिलग और 50,000 जेह्ड़ियां नौकरियां न ओह् मिलङन। लेकिन ओह् तां अजें तक वादे पूरे निं होई पाए न। कुछ नौकरियां सुनने च आए दा कि 6000, पता निं 10,000 कुछ नौकरियां आई दियां न, लेकिन ओह्दे बजाए दो गुणा मिगी लगदा कि बापस बी लेई लैतियां न। और दूई तरफ बीजेपी दी गल्ल करचै तां उं'दा बी एह् माड़ी माड़ी खबरां असें बी मिला दियां न कि ओह् कुछ जश्न मनाने लेई जा दे न। 370 दा 35 ए हटाए जि'यां साल होने लग्गेआ तां एह् लोक जेह्ड़े न बीजेपी दे तमाम जेह्ड़े लोक न ओह् जश्न मनाङन। चलो, अस मना निं करदे, अच्छी गल्ल ऐ जश्न मनान। इस मुद्दे दे उप्पर गै चर्चा करने आस्तै साढ़े कन्नै मौजूद न प्रताप सिंह जम्वाल जी, इक सोशल एक्टिविस्ट। इं'दे कोला अस जानना चाहगे कि इ'नेंगी किन्नी खुशी ऐ कि बीजेपी जि'यां साल होने लग्गेआ 370 35 ए हटाने की और बीजेपी जेह्ड़ी जश्न मनाने जा दी। हालांकि ओह् जेह्ड़े वादे कीते दे हे ओह् तां पूरे निं होई पाए, लेकिन जश्न मनाना जेह्ड़ा ओह् सिलसिला 5 तरीक कोला तुसेंगी बी दिक्खने गी मिलना। प्रताप जी, सभनें पैह्लें थुआढ़ा स्वागत ऐ साढ़े चैनल कन्नै जुड़ने लेई। बड़ा बड़ा नरेंद्र जी, शुक्रिया तुं'दा। प्रताप जी, केह् समझदे, बीजेपी जश्न मनाने जा दी, तुसें किन्नी खुशी ऐ? ये 370 ते 35 ए की हटाने के लिए ये जश्न मना दी, क्योंकि साल होने आई है। मतलब, मेरी गल्ल सुनो, नौजवान मुड़े कन्नै जिसलै तुस कोई यूथ कन्नै गल्ल करगे ना, उ'न्नै केह् गल्ल ऐ निं, उ'न्नै ना, पैह्लें लोक आखदे ना, दिल टुट्टै माराज बड़ा दुख होंदा। अज्ज पता केह् हालत ऐ? दिल टुट्टै दुख निं होंदा, लेकिन जेल्लै भरोसा टुट्टदा ना माराज, ओह् फिर दिल केह्, ओह् बंदे गी चीरदा जंदा। एह् ओह् स्हाब होई गेआ। इ'नें साढ़े कन्नै ना जेह्ड़ा भरोसा तोड़ेआ ना, हून एह् जश्न मना दे, वैसे इ'नें मनाना बी चाहिदा, इं'दा राइट बनदा, क्योंकि बीजेपी मतलब बेचो जनता पार्टी, हमेशा बेचदे रेह्। पैह्लें इ'नें 8 आह्ले चुनाव लड़ेआ ते क्रॉस वोटिंग करियै सत्त एमएलए साढ़े जम्मू गी बेचेआ, लेकिन इस बारी भाइया एह् होएआ कि इ'नें पूरा पूरा जम्मू कश्मीर गै बेची ओड़ेआ, ते हून जश्न ते बनना बनना ऐ। ते पूरे जम्मू कश्मीर गी बेची ओड़ेआ इ'नें। ते 5 तरीक दिक्खो आ दी ऐ, मिगी लग्गा दा, चलो, जश्न मना दे, में, बड़ी चंगी गल्ल ऐ, लेकिन कुसै जगह दिक्खेआ जा ना, साढ़े डोगरें लेई ना शायद एह् इक काला दिवस होना। अस 35 ए टुट्टने दा स्वागत करने आं, 370 टुट्टेआ स्वागत करने आं, लेकिन असें एह् कदें नेईं आखेआ तुस महाराजा गुलाब सिंह हुंदी बनाई दी रियासत गी तुस तोड़ी ओड़ो, स्वर्गी महाराजा हरि सिंह हुंदा मान सम्मान तुस डगाई ओड़ो। एह् ते महाराज जम्मू कश्मीर दे कुसै बशिंदे ने नेईं आखेआ, पर एह् आइयै बपारियें आह्ला कम्म करदी बीजेपी। तुस दिक्खो बाह्र कुतै सरकार डगा दी, कुतै एमएलए खरीदा दी, ते इं'दा कम्म इ'यै ऐ। ते हून जम्मू कश्मीर गी बेचे दा, ते एह् ते उस स्हाब कन्नै जश्न मना करदे। बाकी साढ़े लोकें लेई एह् शायद काला दिवस ऐ जी। प्रताप जी, में थुआढ़े कोला जानना चाहगा कि इक टोल प्लाजा बी I गेआ लखनपुर। हालांकि नेशनल हाईवे अथॉरिटी दी गल्ल करचै तां उं'दा एह् आखना ऐ कि 60 किलोमीटर दे दायरे दे बिच, मतलब, एह् जेह्ड़ा टोल नेईं होई सकदा, लेकिन लखनपुर इक होर देई ओड़ेआ। इस दे उप्पर केह् आखना चाह्न्ने? दिक्खो महाराज, टोल ते में आखां यूटी बिच टोल होंदे बी निं हैन। एह् रविंदर रैना होर आखदे रेह् ना, महाराज, मेरी गल्ल सुनो, में ते एह् आखां, टोल पाइयै इक मेरे घरा दे बाह्र बी लाई ओड़, उत्थै कैह्ली छंडी ओड़ेआ? हर वार्ड दे बाद टोल लाई ओड़ो। इकनामी डिग्गी दी, आखे महाराज, सानू बड़ी बड़ी, सानू बी पता ऐ इकनामी डिग्गी दी, देश बड़ी मंदी बिच चला दा, लेकिन दूई बक्खी मोदी साहब एह् मनदे ही नहीं, आखदे महाराज देश विकास करा, भारतीय जनता पार्टी विकास करा। अगर इन्ना विकास करा ते तुस लोकें दा खून कैह्ली नचोड़ा करदे ओ? टोल तुसें लाया, आपूं तुस आखदे टोल होंदे नहीं, दूई बक्खी तुस आखदे महाराज असें टोल भन्नी ओड़ने, टोल लग्गा असें उखाड़ी ओड़ने। अज्ज कुद्धर गे रविंदर रैना होर? अज्ज कुद्धर गेई ओह् जेसीबी जेह्ड़ी बार बार तुस कच्ची छोनी गरीबा दी दकान भन्नी ओड़दे ओ तुस, हैं? कुसै गरीब ने रेह्ड़ी लाई दी हो, तुस ओह् उखाड़ी ओड़दे ओ। अज्ज ओह् जेसीबी उत्थै नहीं जाई सकदी। पर नरेंद्र जी, आखना केह् ऐ, तेल बी 80 रपेऽ लीटर होई गेदा ना, केह् करना? भाऽ बधी गेदा तेला दा, ते मिगी लग्गा शायद पैसे घटी गेदे होने, तां करियै टोल लाई ओड़ेआ। हून उस जेसीबी बिच 80 रपेऽ लीटर तेल लेइयै ओह् पाङन, ते दूई बक्खी शायद रविंदर रैना होर मिगी लग्गा कुतै चलाना बी सिक्खा दे होने। सिखङन ते टोल तोड़ङन, इ'यां ते टोल त्रुट्टे दा निं ऐ। बाकी भैया, एह् लोक न झूठे। नितिन गडकरी आखदे, में महाराज चिट्ठी लिखी, ओह् केह्ड़ा चिट्ठा हा जेह्ड़ा अज्ज धोड़ी पुज्जी निं पाया ऐ? क्या ओह् दिल्ली धोड़ी पुज्जा दा निं ऐ? एड्डा बड्डा ट्राला कोई, जां कोई ऐसा ब्हाई ज्हाज ऐ जेह्ड़ा उत्थै चिट्ठी निं पजाई पा दा? कौन पुज्जनी ओह् चिट्ठी? मिगी लग्गा दा शायद चुनाव उप्पर ते पुज्जी बी जानी ऐ, लेकिन उस तों पैह्लें निं पुज्जन लगी। इस्सै गल्ला कि एह् टोल जेह्ड़ा ना लाया, और कोविड दे दौरान तुस टोल ला दे ओ, मोयो शर्म करो, बशर्मो, तुसें शर्म आनी चाहिदी। लोकें गी खाने लेई रुट्टी ते निं पूरी होआ करदी, तुस टोल उप्पर टोल ठोकी जा दे ओ। बपारी बेचारा दकान निं खोह्ल्ली पा दा, कम्म निं कोई करी पा दा, तुस उसी उल्टा टोल कन्नै बी रगड़न लगे ओ। ते एह् बीजेपी दी इक नीति बनी गेदी, मिगी लग्गा शायद, में सिद्धी आखना, साढ़े डोगरे कन्नै कोई खार खा दे न, साढ़े डोगरे ने खार खादे, सानू डोगरें कन्नै जानियै जाति करा करदे, ओह् रगड़ने दी जेह्ड़ी इं'दी नीति ऐ ना, एह् बड़ी गलत नीति ऐ, नी पुट्ठी पेई जानी कुतै, ऐसा निं होई जा, इ'नें त्रंबड़ फिरना शुरू होई जा। प्रताप जी, जिस बेल्लै स्टार्टिंग बिच बीजेपी सत्ता बिच आई तां उ'नें एह् दावे कीते हे कि हां भाई, इक तां उं'दा एह् नारा हा कि सबका साथ सबका विकास, दूआ एह् गलाया हा उ'नें कि 50,000 नौकरियां जेह्ड़ियां जम्मू कश्मीर दे लोकें गी दित्तियां जाङन। अ'ऊं आखना 50,000 तां दूर दी गल्ल ऐ, जेह्ड़े ऐ हियां ओह् बी उं'दे कोला बापस लेई लैतियां। अज्ज तुस गल्ल करो डेली वेजर्स, तमाम पीएचई, पीडीडी दी बात करो जां गल्ल करो जां पीडब्ल्यूडी दी करो जां फिर कंट्रैक्चुअल लैक्चरर दी गल्ल करो जां रैबरे खेल, रैबरे ज़रात जां एनवाईसी दी जां फिर उं'दी एसपीओ दी गल्ल करो, उं'दी अज्ज तुस सैलरी दिक्खो जां उं'दियां नौकरियां किन्नियां सेफ न, ओह् तुस ओह्दे बारै दिक्खो। ते एह् दावे जेह्ड़े न किस हद तक स्हेई होंदे न? दिक्खो महाराज, नौकरियां कीता ना इ'नें, रिहैबिलिटेशन पालिसी बनाई मिलीटेंटें लेई, इ'नें नौकरियां दित्ता। मामे दे पुत्तर, दिक्खो मामे पुत्तरे देने, तुस कोई मामे दे पुत्तर थोड़ी, में थोड़ी आं, देनी ही उ'नेंगी। स्कालरशिप पालिसी बनाई उं'दे लेई, बाद बिच आखी ओड़ेआ महाराज ओह् गुलाम नबी आजाद, भाइया ओह् गुलाम नबी आजाद दी सरकार निं, सरकार तेरी ऐ, उ'न्नै जिस बेल्लै बनाई उस बेल्लै बरोध करना हा तुसें। इसदा मतलब 2008 बिच आखदे आजाद ने बनाई, ते तुस नमूने 11 बने दे हे उसलै, उसलै केह्ड़े भांडे मांजा दे हे तुस? थुहानू निं पता चलेआ? उसलै बरोध करना। अज्ज जिसलै गल्ल बाह्र आई, तुस आखदे उ'न्नै बनाई। लेकिन दिक्खो, इं'दी नीयत और नीति दोऐ खोटियां न। ते बाकी दिक्खो, इ'नें आखदे ना, भुक्खे शाह् गी कटोरा लब्भा, पानी पी पी अफरेआ। एह् ओह् स्हाब ऐ, मसूं मसूं इ'नें झंडे डंडे ताम जाम लब्भा ते एह्दे बिच खोई गेदे। बाकी नौकरियें दी गल्ल कीती, एह् तुस एह् निं आखदे झूठे, झूठा दिल्ली बिच बेहियै बी झूठ बोलआ करदा ऐ। उ'नें आखेआ 2 करोड़ नौकरियां, कुत्थै 2 करोड़ नौकरियां लब्भियां? जेह्ड़ी ऐ लेई गे, रैंह्दी खैंह्दी जीएसटी ने लेई लेई, नोटबंदी ने अद्धी लेई लेई, ते जेह्ड़ी कोई बची खुची दी ओह् कोविड ने लेई लेई। ठीक ऐ, कोविड महामारी सारें लेई आई, लेकिन भाई साहब मेरी गल्ल सुनो, कोविड दे बिच तुस कीता केह् ऐ, मिगी दस्सो। मजदूर बापस जान लगे, इंदियां स्वच्छ भारत दा मिशन उसलै सामनै लब्भा जिसलै सड़कां खून कन्नै लाल होई दियां, तां इ'नें शर्म निं आई। अपने लेई ताम जाम मारे, आखो ना सिक्योरिटी दे बिना बाहर निकलो, किन्ने किन्ने बंदे फाह् लाए दे न। ओह् खर्चा कुत्थूं आ दा जी? कोह्दे दाजा ही आए दा खर्चा? कोई पुच्छै ते सेही ऐ। मारे इन्ने इन्ने पीएसओ चाहिदे, सरकारी कोठी इ'नें चाहिदी, उत्थै एसी चाहिदे, टाइलां नमीं चाहिदियां, एह् सारा अपने लेई चाहिदा, लेकिन जनता लेई इ'नें केह्? जनता कोला खाल्ली चूसना, कुतै टोल लाई ओड़ना, कुतै जीएसटी लाई ओड़ना। में इक गल्ल आखां कि बीजेपी ने जिन्ना झूठ मारेआ ना, शायद ही कुसै ने मारेआ होऐ। हिटलर आखदा हा, हिटलर दी क्हावत, ओह् आखदा, लोकें गी ना इन्ना रगड़ो कि लोक जिंदा रौह्ने गी गै विकास समझी लैन। एह् हिटलर दे वर्ड हे। अज्ज उ'ऐ हिटलर आह्ले वर्ड इत्थै साबित होआ दे। अस जिया दे आं, लेकिन सानूं जिंदा रौह्ने गी सानूं लगदा विकास ऐ, क्योंकि बाकी चीजां सारियां लुट्टी लेइयां ना इ'नें। देश, फिर उ'ऐ गल्ल आई, महाराज, देश लटोआ दा, टुट्टा दा। एह् मोए आखा करदे असें, महाराज, चाइना गी नसाई ओड़ेआ, पाकिस्तान लेई लेआ। भैया, पैह्ले अंदर आह्लें गी ते अन्न, जल, रुट्टी खलाई लो, अंदर आह्ले नौजवानें पीओके गी बी लैने दी गल्ल चला दी ऐ। पर इ'यां ते डाक्टर जितेंद्र होर आखदे, "में झंडा बी उत्थै चाढ़ना", लेकिन पीओके छड्डो, अस निं इन्नी गल्ल। भैया, जेह्ड़ा है ना, इसी सांभी लैओ, इसी, एह्दी राही बाही ते चंगी करी लैओ तुस। हून नेपाल थुहानूं अक्खां दस्सा करदा। तुसें दिक्खेआ पिछले दिन ओह् इन्ना हारा टापू जेह्ड़ा सारे हिंदुस्तान कन्नै अपनी गुजर बसर करदा, जो बी अक्खां दस्सन लगी पेआ। तुस आखदे साढ़ी विदेश नीति बड़ी ऐ, दूई बक्खी तुस आखदे अस, महाराज, साढ़े चाइना दा इक बी बंदा अंदर निं टप्पेआ। ते दूई बक्खी प्रधानमंत्री होर बी आखदे, महाराज, कोई बी अस, ना अस पार गे, ना इद्धर आए। राजनाथ सिंह होर आखदे, महाराज, ओह् अंदर आए दे। फिर मिगी दस्सो, साढ़े जेह्ड़े सैनिक ओह् शहीद कुत्थै होई गे? मी एह् निं समझ केह्ड़ी विदेश नीति। ओह् ट्रंप मामा इक रक्खी लेदा, उसी सद्दी लैंदे, ओह् करोड़ां रपेऽ खर्च करी ओड़दे। थ्होएआ केह् ट्रंप गी लेई जम्मू, इत्थै हिंदुस्तान बिच बुलाने ने? आई जे कोविड लेआंदा ना उन्नै, होर केह् लेआंदा? ते मिगी समझ निं लगदी इं'दी जेह्ड़ी विदेश नीति, ओह् बी कुतै ना कुतै। प्रताप जी, 370 ते 35 हटाने दे बाद इ'नें आखेआ कि मिलिटेंसी बी, जेह्ड़ा मेरे कोल पॉइंट रेही दा हा इक, में ओह् दोबारा उसी लग्गेआ रिपीट करना कि मिलिटेंसी गी बी खत्म कीता जा। अज्ज तुस दिक्खो, वादी कश्मीर दे किसै बी जिले बिच जां फिर साढ़े पुंछ रजौरी बार्डर एरिया दी गल्ल करो, लगातार उत्थै केईं सारे लोक जेह्ड़े फायरिंग दे बजह कन्नै जख्मी होंदे। क्या एह् दावा मतलब छड़ा इं'दा चार दीवारी तक गै महदूद रौंह्दा जां अग्गें बी कोई ग्राउंड उप्पर बी दिक्खने गी मिलदा? दिक्खो, सब तों ज्यादा सीज फायर वायलेशन नरेंद्र मोदी दी सरकार दे टाइम होई ऐ। चलो, अस आखने बड़ा तगड़ा जवाब देआ करदा महाराज, जनेहा इन्नै जवाब दित्ता, पैह्लें हिंदुस्तान अग्गें जंग लड़ी निं ऐ, इ'यै फन्ने खान ऐ, इन्नै सब कीता, मन्नी लेआ बी। सब तों ज्यादा मिलिटेंसी दी घटना ऐ ना। हून एह् आखदे महाराज अस मारा दे बड़े आं। यार, मेरी इक गल्ल सुनो, तुस मिगी चार चंडां ला दे ओ, में आखा दा महाराज, में उसी बापस इन्ने धक्के मारां, चंडां तुसें मिगी 10 लाई ओड़ियां। में आखा दा महाराज, में महाराज पूरा जवाब देआ करां। ओह् केह्ड़ा होएआ? डर ओह् होंदा कि तुस बी चंड लाने दी हिम्मत ही निं करो। मिलिटेंट इं'दे पैंच सरपंच मारे ना पिछले दिन, तुसें दिक्खेआ, आर्मी आह्ले बी मारा दे, पुलिस आह्ले, इं'दे पैंच सरपंचें गी बी मारेआ। ते मिगी दस्सो, केह्ड़ी मिलिटेंसी कंट्रोल होई गेई? फिर पिच्छों खानी तुस आखदे, "नेईं जी, पाकिस्तान भेजा करदा, पाकिस्तान भेजा करदा।" भाई साहब, मन्नी लेआ पाकिस्तान भेजा करदा, ते ओह्दे कन्नै इक सिद्धा सबक ते सखाओ। तुस आखदे, एह् प्रधानमंत्री आखदे, "जो आंख उठाएगा, हम उसकी आंखें निकाल लेंगे, कोई आंख उठा के देख नहीं सकता।" 56 इंच दा सीना आखदे हे ना, कुत्थै गेआ हून 56 इंच दा सीना? खैर, अस इन्नी गल्लां आखगे ते शायद असें देशद्रोही होना। अजकल सिद्धे ही सर्टिफिकेट दी गल्ल ऐ महाराज, जेह्ड़ा बीजेपी दी जी हजूरी करग ओह् राष्ट्रवादी, जेह्ड़ा नेईं करग, जेह्ड़ा सवाल पुच्छग ओह् देशद्रोही। लेकिन गल्ल सच्ची एह् ऐ, इ'नें साढ़े जम्मू कश्मीर कन्नै बड़ा जुल्म कीता ऐ। शायद ही इन्ना जुल्म, मिगी लग्गा, केह् आखचै, फिर उ'ऐ गलत गल्ल निकलदी, लेकिन शायद ही इन्ना मुगलें बी कीता होगा जेह्ड़ा एह् उस नीयत उप्पर चला करदे। अज्ज हिटलर आह्ली नीति चला करदी ऐ। तुस दिक्खी लैओ, पिछले दिनें साढ़े जम्मू दे अंदर कनेह् हालात बनाई ओड़े न। साढ़े जम्मू दा कोई बेचारा दुकानदारी कुछ करदा हा, जेह्ड़ा बीजेपी दा समर्थन नेईं, ओह्दी दुकान बी टुट्टी जानी दूए दिन। अगर कोई एम्प्लॉय कोई विरोध दी गल्ल करदा, उसी तुस सस्पैंड करी लांदे ओ। पिच्छें तुसें दिक्खेआ एसआरओ 202 केह् बनाया, ओह् केह् हा? ओह् कन्न सज्जी बक्खरिया पकड़ो, खब्बी बक्खरिया, कन्न तुसें दोनें बक्खिया पकड़ी ले। इं'दी एह् नीयत और नीति दोए खोटियां वा, इं'दे उप्पर यकीन निं करी सकदे ऐ। एह् बिकने आह्ले लोक न। दिक्खो, एह् लोक पैह्लें कश्मीर दे अग्गें झुकाइयै रक्खेआ, सैपरेटिस्ट, कश्मीर निं, कश्मीर हिंदुस्तान दा अंग ऐ, बड़े सारे लोक उत्थै बी ऐसे जज्बाती लोक न, बड़े सारे तुसें दिक्खेआ आर्मी बिच, पुलिस बिच, जि'नें जानां बी दित्तियां और बड़ी जगह संघर्ष कीता इ'नें, लेकिन कश्मीर दे सैपरेटिस्ट अग्गें पैह्लें झुके रेह् हैं। उत्थै जिसलै पाकिस्तान जिंदाबाद दे नारे लग्गे तां एह् मूंह छपाइयै आई गे। गौ मास दी पार्टी होई तां इं'दे कोला निं बलोएआ। जिस बेल्लै सब तों बड्डी गल्ल, महाराज, निर्मल सिंह ने आर्मी दे उप्पर सवाल पुच्छी ओड़े जिसलै ओह्दी कोठी बना करदी ही। ते में एह् आखना कि एह् लोक दोगले लोक न, इं'दे उप्पर विश्वास निं होई सकदा ऐ। बाकी जम्मू कश्मीर दा हित एह् लोक ना कदें कीता ऐ ना, एह् पैह्लें बी बिके, अज्ज बी बिके और अग्गें बी। अगर असें गलती कन्नै डोगरें इ'नेंगी सत्ता दित्ती ते इ'नें सानूं बेचना। सब तों बड्डा व्यापार इ'नें साढ़े सिरा पर एह् कीता, साढ़ी स्टेट बेची ओड़ी, सारा मान सम्मान बेची ओड़ेआ। इस तों बड्डा एह् अपराध होर कोई निं करी सकदा। हून केह् चांह्दे कि साढ़ी स्टेटहुड बापस देनी चाहिदी? दिक्खो, स्टेटहुड बापस एह् देन नेईं देन, लेकिन डोगरां ते बापस लैनी ऐ। महाराज, स्टेट निं अस छड्डने आह्ले, गल्ल रैह्न देओ तुस। साढ़ा 200 साल पराना इतिहास ऐ, अस कि'यां छड्डी ओड़चै? बाकी इं'दे जेह्ड़े राम माधव जां अविनाश राय खन्ना जेह्ड़े आंदे ना जम्मू आइयै बड़ी बड़ी डींगां मारदे, भाइया तुस बाह्रले साढ़े लेई, तुस बाह्रले ओ, साढ़े अपने निं ओ। इ'नेंगी साढ़ी कोई दर्द तकलीफ निं ऐ। साढ़ी गल्ल साढ़ा जम्मू दे डोगरें आपूं गै करन पौनी। असें पैह्लें बी संघर्ष करदे रेह्, ओह् 200 साल दा इतिहास ऐ साढ़ा, असें पैह्लें बी संघर्ष कीता। बाकी एह् राम माधव, नांऽ राम रक्खने कन्नै जां माधव रक्खने कन्नै ना तुस चरित्र दे स्हेई निं होई सकदे, तुस साढ़े हितैशी निं होई सकदे। और अविनाश राय खन्ना होर जेह्ड़े आइयै बार बार इत्थै गल्लां करदे, एह् साढ़ी गल्ल निं करी सकदे। ते में ते आखना भाई रविंदर रैना, तूं इस धरती दे उप्पर इत्थूं दा अन्न जल खा दा, ते भाइया तूं एल्लै सद्बुद्धि दिक्खी लै, साढ़े कन्नै जेह्ड़ा होएआ एह् स्हेई निं होएआ, साढ़ा इतिहास पलटी ओड़ेआ तुसें, इतिहास गी काले पन्ने बनाई ओड़ेआ, ते चंगी गल्ल निं ऐ। तुम बी भाइया थोह्ड़ा जेहा सुद्ध बुद्ध लै, और जेह्ड़ा एड्डा बड्डा पाप कीते दा, कुतै तवी तुवी जाओ, शनान कराओ ते बाह्वे आह्ली माता गी मत्था टेको, उत्थूं पुला परा टेको। अग्गें ते तुस जाने लायक रेह् निं ओ, लेकिन उत्थूं टेकियै अपने गुनाह दा प्राश्चित करो, और स्वर्गीय महाराज हरि सिंह हुंदी जेह्ड़ा मान सम्मान ऐ, उसी बापस, ओह् स्टेट बापस करो साढ़ी। प्रताप जी, में लास्ट बिच थुआढ़े कोला जानना चाहगा कि जि'यां इक लेफ्टिनेंट गवर्नर साहब दी तरफों इक स्टेटमेंट आंदी कि जि'यां 4G दे बारे च इत्थै पैह्लें बड़े लोक इ'यां गै गलांदे कि हां भाई, मामला सिक्योरिटी दी बजह कन्नै, सिक्योरिटी दे कन्नै जुड़े दा 4G दा, लेकिन लेफ्टिनेंट गवर्नर साहब ने साफ तौर पर आखी ओड़ेआ कि एह्दा मतलब असेंगी कोई ओह् नुकसान निं होंदा ऐ 4G कन्नै। अगर 2G चला दा, अगर हमले होने होन तां 2G कन्नै बी होई सकदे, 4G कन्नै, लेकिन असें एह्दे कन्नै कोई मतलब ओह् निं ऐ, असें कोई नुकसान निं ऐ। इसदे उप्पर केह् आखना चाहगे लास्ट में? बड़ी बड़ी मुबारक आह्ली गल्ल ऐ, बड़ी सवेला चेता आया एलजी साहब गी। इन्ने चिरा दे बैठे दे तां निं उ'नें चेता आया कि ओह् एह्दे कन्नै फर्क पवा दा जां नेईं पवा दा। दिक्खो, सिद्धी जेही गल्ल ऐ, तुसें एह्दे बिच ना साढ़े लोकें कोला करोड़ां रपेआ गबन कीता। रीचार्ज तुसें 4G दे कराए, बदले च दित्ता कि 2G दित्ता ना सानूं, 4G दा रीचार्ज। एह् करोड़ां रपेआ जेह्ड़ा तुसें कट्ठा कीता, गेआ कुत्थै ऐ? कोई पैह्लें एह्दा स्हाब ते देओ। बाकी ठीक ऐ, ओह् गल्ल आखा करदे महाराज नेईं ऐ, लेकिन उं'दे जेह्ड़े पौवे न ना, ओह् मिगी लग्गा शायद कच्चे न, दिल्ली आह्ले ल्हाई ओड़दे ते फिर 4G आह्ली गल्ल पिच्छें रेही जंदी। ते इं'दे गल्ल इ'यै ऐ नी भैया, चलाई ओड़ो 4G, साढ़े नौजवानें पढ़ना इ'यां ऑनलाइन पढ़ाई कराओ जी, स्कूलें आह्लें आखेआ डिजिटल करो, ट्रांजैक्शनां डिजिटल। ओह् भैया कुत्थूं करनी पैसे? गल्ल बी नरेंद्र जी सिद्धी जेही गल्ल ऐ, पैसा इ'नें कुसै दी जेबा च रौह्न निं दित्ता ऐ। नोटबंदी बिच रैंह्दे खंदे कढाई ओड़े ते कोविड बिच रैंह्दे खंदे जेह्ड़े निकले। ते ठीक ऐ, इ'नेंगी पता ऐ ऑनलाइन ट्रांजैक्शन करनी कुत्थूं, लोकें कोल छड्डेआ किश निं ऐ। ते बाकी ऑनलाइन पढ़ाई दी गल्ल ऐ, ते इ'नेंगी पता नौकरियां असें देनियां निं, ते जरूरत केह् ऐ पढ़ाई ऐ। ते ठीक ऐ, अपनी जगह स्हेई बैठे दे। बाकी सिद्धी जेही गल्ल ऐ, इ'नें पिछले दिनें हून नौकरियां दित्तियां न जेह्ड़ियां, 7000 दित्तियां, ते एह्दे बिच दिक्खी लैओ, 3 लक्ख दे करीब करीब फार्म लग्गी गेआ। ते ओह् नौकरी दा बी मिगी लग्गा ओह् फुलके आंगर लेखा ना, एह् निक्के निक्के टोटे करने पौने। ते एह् गल्ल ऐ, इं'दे बस्स दा कम्म नेईं ऐ। एह् नमूने हे, नमूने ही रौह्ने ऐ। ते नमूने डोगरें गी नेईं चलाई सकदे कन्नै लेइयै। सानूं डोगरें गी आपूं गै कोई ऐसा करन पौना। ते इ'नेंगी जेह्ड़ा रविंदर रैना गंडासा फेरी दा, भाई, एह् गंडासा तुगी चुनाव बिच फिरना, तूं आ ते स्हेई इक बारी सामनै। हून कोविड, महाराज, मिगी कोविड होई गेआ, टोल लगा लग्गन, कोविड होई गेआ, टोल लगदे कोविड ठीक होई गेआ। दिक्खो जी, किन्नी मेहरबानी ऐ परमात्मा, साक्षात इं'दे कन्नै चला करदा। केही केही किन्नी अजीबो गरीब गल्ल ऐ, सोचने आह्ली गल्ल ऐ। ते भाई, झूठ और फरेब कन्नै नेईं सिस्टम चलदा, महाराज। एह् हून सोचन पौना। बाकी दिक्खो, हालात तुं'दे सामनै, डोगरी बिच आखदे, "रूप जुगा दा बदला करदा, रूप जुगा दा बदला करदा, इक्को पलटा ऐ खाना, पल्ले खिन्ने दी गल्ल छड़ी, हून बिंदक जोर ऐ लाना।" डोगरा हून बिंद हारा जोर ऐ लाना। एह् लक्खां कुतै पार पार ऐ लब्भने, इत्थै निं लगे लब्भन, गंडासा इत्थै फिरी आना इ'नें हून। प्रताप जी, थुआढ़ा लोकें कन्नै बड़ा ज्यादा, तुस इक सोशल एक्टिविस्ट ओ, थुआढ़ा लोकें कन्नै बड़ा ज्यादा तालमेल रौंह्दा। में जानना चाहगा कि हून औने आह्ले टाइम उप्पर केह्, अगर इलैक्शन होंदी ऐ अगर कोई, तां ओह्दे बिच केह् कोई बीजेपी गी दोबारा इस हुकूमत बिच आह्नना ऐ नेईं? यार, केह्ड़ी हुकूमत हरियाणा ही है नहीं। रविंदर रैना रातीं सुत्ते दे गै सपने बिच सीएम बनी जा, ते ते ओह्दा सपना ऐ, ओह् ना मेरा ऐ, ना तुं'दा, ना डोगरें दा ऐ। ते दिक्खन देओ उसी सपने, असलीयत लब्भी जानी। आन देओ वोट, दिक्खो कि'यां सेका लगदा ऐ, सेका ते वोटें टाइम लग्गना ना। हाले होएआ केह्, हाले ते खाल्ली फेसबुक पर कमैंट चला करदे ना, मजा मारे स्हेई सेका उसलै लग्गना। ओह् आखदे ना, दो निग्गर जेल्लै कन्न पट्टी पर पौंदियां, होश जानी इ'नें आई। ते कोई गल्ल निं, इत्थै दो दो हत्थ होई जाने, आन देओ चुनाव मारे। डोगरें इस बारी मन बनाई लेदा ऐ, उ'नें जरूर कोई निर्णायक लड़ाई डोगरे लड़ङन। और इ'नें नमूने नेईं लगे लेआन। में आखा दा, बाकी जेह्ड़ा मर्जी कोई आई जाग, लेकिन एह् निं लगे। इं'दे कन्नै सानूं बड़ी हमदर्दी ही, अस इ'नेंगी अपना समझदे हे, लेकिन एह् शायद सौतेली मां कोला बी बद्ध निकले न। इ'नें उ'ऐ जेहा व्यवहार बी हैन्नी कीता ऐ। इ'नेंगी एह् विरोध बिच चंगे लगदे जी। चंगी गल्ल ऐ, बीजेपी ना धरने प्रदर्शन करदे चंगी लगदी। इं'दा जेह्ड़ा कर्म ऐ ना धरने प्रदर्शन आह्ला, ते उत्थै बैठे एह् लगदा कि अगर इं'दे खिलाफ कोई धरने प्रदर्शन करै, तां एह् केह् सोचदे, साढ़ी वाह वाही होई दी? मारे, डोगरी बिच बड़ी अजीब जेही क्हावत ऐ, पर हून आखना निं चांह्दा में, काली तुस समझी जाओ, सारे समझी जाने, एह् ओह् स्हाब ऐ मारे। इ'नें दिक्खो, एह् अज्ज दी डेट बिच इ'नें लग्गा करदा, सारे कोई इं'दे खिलाफ बोलदा ना, एह् सोचदे, "अच्छा, साढ़ा बी विरोध होआ दा, अस ते विरोध करदे रेह्, बल्लें, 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 असें पता निं केह्ड़ी कुप्पी खुंडी लेई केह्ड़ी डिग्री थ्होई।" एह् बेसिकली हले ओह् उस लैह्र बिच, दिक्खो, कदी तुस पूरी उम्र रेह् सड़कें उप्पर। स्मृति ईरानी, महंगाई ही जिसलै, मारे, "महंगाई बढ़ गई है, पेट्रोल डीजल के दाम वापस करो", इ'यै बोलदी ही ना स्मृति ईरानी। ते घरा दी जो जानदी मारे छाबड़ियां, जो जानदी कड़छियां, चिमचे, ओह् बी लेइयै सड़का च बैठी रौंह्दी। अज्ज स्मृति ईरानी है चेता कोई पेट्रोल डीजल दा? चेता निं रेह्दा, क्योंकि लोक यही विरोध करदे ना। राजनाथ सिंह होर ओह् तख्ती जेही लेइयै आई जंदे हे, "पेट्रोल डीजल के दाम कम करो।" अज्ज ओह् तख्ती पाए केह्ड़ी संदूखड़ी पाई दी होनी, लेकिन रक्खी दी संभाली होनी, क्योंकि इ'नेंगी पता हा परतियै सरकार बिच नेईं आना। अस विरोध करदे, लेकिन अज्ज बी संभालियै रक्खी दी होनी। ते टाइम आखदा उ'ऐ तख्ती लेइयै ना बापस सड़कें उप्पर होना। इं'दा जेह्ड़ा कर्म ऐ, ओह् सड़कें उप्पर ही चंगा लगदा। और दूआ नंबर एह् ना, सड़कें उप्पर रौह्ना, एह् थोह्ड़े चुस्त फुर्त रौंह्दे। हून दिक्खो, सरकार बिच आए नी, इक उप्पर पैह्ले दिनै वीडियो वायरल होई जगह घेरने दा, इक उप्पर अज्ज होई गेआ, आपूं बिच्चा गै पर्चा लग्गी जंदा जी। इक उत्थै, उद्धरा बीजेपी दा लीडर, इक इद्धरा बीजेपी दा, आपूं बिच्चा पर्चे दिक्खी लैओ। एह् ओह् स्हाब होएआ, इ'नें रुट्टी थ्होई दो पंदरें आह्ले, आपूं चा लड़ी लड़ी मरी गे। ते एह् गल्ल ऐ, एह् निं आई सकदे परतियै, क्योंकि एह् बाह्र ही चंगे लगदे न। ते अस इ'यै आखगे, भाइया, थुहानूं मुबारकबाद दिन्ने आं, तुस आई जाओ बाह्र, सड़कां अज्ज बी खाल्ली न तुं'दे लेई, धरने प्रदर्शन लेई। लुक्क जेह्ड़ी ऐ, चलो, तुसें ते पुआई निं ऐ, लेकिन जेह्ड़ी ऐ माड़ी मुट्टी, ओह्दे उप्पर बेहियै धरने प्रदर्शन करो, तुं'दे लेई उ'ऐ चंगा लगदा। सरकार चलाने लायक तुस हैन्नी ओ, तुं'दे बस दा कम्म नेईं ऐ कुसै गी इंसाफ देना। सबका साथ सबका विकास तुसें आखेआ, लेकिन अपना विकास बड़ा होई गेआ हून, आने आह्ले 20-30 साल तुं'दी पुश्तां रज्जी गेदियां, चली जाना कम्म, आई जाओ बाह्र, हून बड़ा होई गेआ, बाकी जनता निं इ'नेंगी लगी आन देन परतियै, नरेंद्र जी। जी, शुक्रिया प्रताप जी। तो तुसें दिक्खी लैता कि प्रताप सिंह हुंदा साफ तौर पर इ'यै आखना ऐ कि हून जनता औने आह्ले टाइम उप्पर इ'नेंगी सारें गी मूंह तोड़ जवाब देग, जि'नें जनता कन्नै एड्डा बड्डा भेदभाव कीता, यानी कि फ्राड कीता, जम्मू कश्मीर दी तमाम लोकें कन्नै एड्डा बड्डा दावे किश कीता, लेकिन ग्राउंड उप्पर किश दिक्खने गी मिलेआ, उल्टा दिक्खने गी मिलेआ। और इं'दा एह् आखना ऐ कि जां तां एह् जेह्ड़े वादे करदे न, उ'नेंगी ग्राउंड उप्पर दिखाया बी जा, ते जां तां एह् करन गै निं। और एसी आह्ले कमरे दे बिच बेहियै इस किस्म दे, मतलब, पता निं केह् ठंडा, उस बेल्लै इन्नी ठंड होंदी कि उस बेल्लै पता निं केह् केह् इं'दे मूंहा बिच्चा निकली जंदा। लेकिन थोह्ड़ा सारा किश कोई मीडियम लैवल कोई ओह्दी बिच रेहियै ते इस किस्म दे जेह्ड़े फैसले लै रो। इ'नें अल्फाज कन्नै थुआढ़ा लोकें कोला इजाजत चाह्न्नां। जै हिंद, जै भारत।